ए मालिक कुछ रुपया पैसा कुछ सीधा बारी दिया जाओ। ये लॉकडाउन में बड़ा गजन बा मालिक। तारा का कुछ दिया जाई, बाकी तारा का पहला बारे गांव में देखतानी। तार घर कहाँ हो? ए मालिक हमार घर कंचनपुर है। हमें गांव में पहले ही बार आइल बनी। हमरा गांव में एक जना पंडित जी बानी, पूरा गांव है कहो। तू क्या चले बड़ा बिना पंडित से पूछ लो ही ये गांव में। अच्छा अच्छा कुछ दिया ही। अरे बाबू तन कुछ लेके दे दो सन, बाद में बुझाई। बाप रे बाप, यहाँ का कहता नहीं कि बाद में बुझाई। कौन बात बा ये दादा? ए जी जब आ गइल बा तो देवे में काहे लेट कइले बनी? हम ये सोचा था नहीं कि बिखिया तो हम दे दे, लेकिन वो पंडित भाई तो तहार हाल का करी। तू बुझियो तार काम बुझी। ले लो जल्दी भागो, ये गांव छोड़ दो, न तो तार बुरा हाल हो जाये। बाद में तू जानियो तार काम जानी। बाप रे बाप, एक गांव में का बात बा कि कहतनी यहाँ के कि जल्दी भाग जा। औलाद वालों फूलो फलो, औलाद वालों फूलो फलो। कौन पंडित हो? बबुआ हमरा के डरावत ला, समझावत ला। ए भैया कुछ भिक्षा दे दी ना। ते मरे तोरा गांव में पहले बार हता नहीं हम सारा लोग ये कहता। अच्छा तो लो ना मत लो, लेकिन जल्दी से भागो तो पहले, जल्दी भागो तो। का बात बाजी, सारा लोग ये कहता। आज मैं जरा बुझाई। ए भैया कुछ होके तो दे दी, आ कुछ खाऊं के होके तो लेते आई। तारा के देख के तमर मियाज खुश हो गइल। तारा ऐसन भिखारी हमरा दुआर पर पहला बेर आइल बा। रुको तारा के खानो खिया, भिक्षो दे, पैसो दे। तू बैठे जी 2 मिनट हम आवत। ठीक बा? ठीक बा मालिक, बड़ा जोर से भूख लगल बा, तनी जल्दी लेके आई। ठीक बा, तू 2 मिनट रोको, हम अबे गइनी आ अबे आइनी। ठीक बा मालिक। ठीक बा, तनी जल्दी आए मालिक। ठीक बा, अबे आवत। ऐसन हमरा 2-4 घर मिल जाओ तो 50-100 घर मांगे के कोनो दरकार नहीं के। हेलो पंडित जी, गोड़ा तेन देवता। खूब खुश रही रहीश बाबू। का हाल बाजी? ठीक बा बाबा। ए कैसे कैसे फोन करनी हो? ए कहनी है कि रउआ एरिया में एगो भिख मांगा गइल बा। देखी ना हमरे के यहाँ बैठल बा, ओकरा खियावे के लालच दे के बैठौले बानी। आवे के बताई न तो ओकरा के हम खिया पिया के भेज दे। रउए नु कलर नहीं कोनो भिख मांगा आई हमारे एरिया में तो फोन करब लोगिन। आओ बता जल्दी आई ना, तुम खिया पिया के भेज दे। ना ना राजेश बाबू, अबे हम अपना टीम के साथ आ रहल बनी। इतना उनकर हिम्मत हमारा एरिया में घुस जाए भिख मांगे। ठीक बा, आई भरमा के रखले बानी। ठीक बा, हम आ रहल बानी। रुआ चल के ओकरा के रोकी। ठीक बा गोड़ा तनी। जय हो। ए मालिक हमर भोजनवा ना आइला, बड़ा जोर से भूख लागल बा। बेचैन मत हो खो, फोन करके होटल से तार खाना मंगावते नहीं। पैक करके आवता दाल भात मटर पनीर आ अंडो आवता। धन बानी मालिक, रउआ ऐसन आदमी हमरा आज तक केहू ना भेटाई। वो तो अबे तारा बुझा जाई कि हम धन बानी कि तू धन बड़ो कि आवे वाला धन बा। चलो ले मत जल्दी रे, तब भाग जाई। देखो दे खाना पार्सल के तारा गइल देखो।
का हो राजेश बाबू ये हो? हाँ बाबा तने एकर परसालवा भोजन वाला दे दिलोगिन बेचैन बखाना खाए के। का रे तोरा इतना हिम्मत जेते हमारे एरिया में चल गेलिए भीख मांगे, तोरा ई पता नहीं खे कि ये एरिया में हमरा सिवा केहू भीख ना मांगेला। भीखो मंगला के एरिया होला का? दूसरा जगह ना होत होई, बाकी रहे पूरा पंचायत में खाली हम भीख मांगिले। ऐ जब दूसर कोनो भिखारी के एंट्री बंद बा, अते आ कैसे गइले अरे जी? अते तो भाई कोई बड़ी तो तोर तो व्यवस्था हम देबे करे, चिंता मत कर। कोनो कागज बनवाले बनी काजे राउरे एरिया ढेर बोलबे नु तबे बतियौला लतियावे लगब सन। वाह बाबू साहब वाह, यह बात हो। तो लतिया यह लोगिन पहले कागज देखावा लोगिन। रे बेहुदा ए तो बतिया जरा केहू से। तू तो कल आज खाना पार्सल मंगवाले बानी, आहे लोग बोलवा के पिटवा पर लागल बड़ो। हां ए बाबा ई रोल के बॉस के बा, एकरा का सेवा दी लोगिन हमरा मान के नहीं खई। बहुत बड़ा तारा ज्यादा बोलबो नु तो एई बार लागल सब कूटे। बस बस बाबू वाह, इन बात हो। हां बाबा तन कागजवा देखा दी, ये तो ये इनाम आनी देखाई के परी। रे बाबू तनी ले आओ कागज पढ़ के सुनाओ तो एकरा के। हां बाबू पढ़ के सुना दो। सुना दे तो। सोही कागज बा कादू ना ये दादा बाबुआ के लोग। ए बाबा ये अंग्रेजी में लिखल बा, रो पढ़ के सुना देम। तारा से नहीं खे पढ़ात ए खती आइल बड़ा लोग हमरा साथे, ले हम ही पढ़ के सुना दे तनी। एमे यह लिखल बा कि ये पंचायत में दोसर केहू भीख ना मांगी, अगर जो केहू मांगी तो ओकर रुपया पैसा अनाज सब छिना जाई। आ चिहा मत, ओकरा बाद से तोर मुड़ी छिलवा के गधा पर बैठा के आ पूरा पंचायत घुमवावल जाई, आ ओकरा बाद तोरा का लतियावल जाई। आ नइखे विश्वास तो हई देख, हई दूसर का चिट्ठी जान तरे के कर हो, ई अमेरिका के राष्ट्रपति ट्रम्प के लिखल चिट्ठी। एमे जान तरे का लिखल बा, एमे लिखल बा जे पंचायत में जे भी भीख मांगी ते ओकर हाथ काट लिए। ए हई धर बाबू का देखत लोगिन, घीची लोगिन करा के ले चल के होने मारी लोगिन साला के। चल रे। अरे बुझाते जी भीख मांग के दारू पिएला। कटोरा दे ना, दे। आज के बाद से साले गांव में ढुक गए नू तो मार के तोर बत्ता काट दे। चल भाग।